अब मैं मिसाल के तौर पर कुछ फारसी के जुमले पढ़ रहा हूँ। उसमें देखिए आप कि इन्हीं में से मुख्तलिफ हुरूफ रब्त इस्तेमाल हुए हैं। दुक्तर नामदार अहले ईरान است و در تهران زندگی می کند. देखिए ये दो जुमले हैं अलग अलग। एक जुमला है डॉक्टर नामदार अहले ईरान است, डॉक्टर नामदार ईरान के रहने वाले हैं। दूसरा जुमला है दर तेहरान जिंदगी में कौन, ये तेहरान में रहते हैं। हमने इसको हर्फ रब्त वाव से जोड़ दिया, ये एक जुमला बन गया। यानी डॉक्टर नामदार अहले ईरान است و در تهران زندگی می کنند. دکتر نامدار اهل ایران است و در تهران زندگی می کند. من با تاکسی می روم تا زود به کلاس برسم. تهران مترو دارد، اما مترو برای این شهر بزرگ کافی نیست. شبها در رستوران و خانه شام می‌خورند. فقط نرگس زود نمی آید. دانشجویان دیگر هم زود می آیند. اگر دیر به رستوران برویم دوستان را نمی بینیم.